चाचा, राम राम। जाड्डा में तो मूंगफली खाना जी करी जा है। खांसी भी हो रही है तो। अरे दूध में वा गेर दिए। माँ। अदरक और हल्दी आली। मधु। हे बेटी मधु, आ गई? राम राम बेटा, ठीक सै के? राजी सै बेटी? राम राम। राम राम बेटा, राम राम। तेरे सासू ससुर ठीक सै? सारे ठीक है। बैठ जा बेटा, कुर्सी ले लो। सही हो गया बेटी, बटेऊ का प्रोजेक्ट अड़ै का आ गया। इस बहाने तू म्हारे धोरै थोड़े घणे दिन और भी रह जाएगी। बैठ जा बेटी। मेरी मौसी कड़ै है? उरे ही सै तेरी मौसी तो। तेरी बात ए कोनी हुई थी के फोन पे? फोन पे तो होगी थी, इब तो पूछूं कड़ै है। अड़े ही, ले बुलाऊं। मनीता ए! अरे चाह का रुक्का मार दे, चाय लेके आ जाएगी। मैं बना ल्यूंगी, क्यों दुखी करण लाग रहा है? मौसी, राम राम। राम राम मधु। ठीक सै बेटा? राम राम जी। राम राम जी, राम। दाम बतला लियो तने, बटेऊ ने बैठाऊं सूं। ओड़े चा पुचा दिए। ठीक सै। आ जाओ जी। मौसी, मेरी भाभी ना आई के? थमने बताई कोनी उसती मैं आण लाग रही हूँ। वो थोड़ा काम हो गया उसने, ना तो आ लेंदी बिना तो। चल ठीक सै माँ, मैं मिल के आऊँ मेरी भाभी ते। बैठ जा, चाह पानी पिए। तो चाह पानी उड़े पी लूंगी उस धोरै। क्या खातर है? मैं बनाण लाग रही, उड़े क्या खातर पी लेगी? अपने घरां पिए। अर वो भी वा बाहर ने जा रही है, मेरे ते बोल के गई थी, अक मौसी थोड़ा टाइम लगेगा, 4-5 घंटे में आओगी वा, तो रहने दे। ले, मैं ले आऊँ हूँ चाह बना के थारी खातर। तो मैं बना ल्यांदी मनीता। कोई ना बेटी, बना ल्यांदी मन्ने। दुखी होगी खामखा, सब दिन काम का लागी रह सै। ये टाइम पास हो जाए है इसा है। माँ। के माँ? मिलण ने जी करे मेरी भाभी ते मेरा। के बात? माँ ते मिल के छिक ली? मेरी बात सुन ले, और मेरी बात सुन ले, किम्मे जरूरत ना है उसका इस घर में नाम भी लेण की। क्यों माँ, मेरा फोन भी ना उठाती वा। तो क्या जरूरी है उसका धोरै फोन करना? हम रहे, हम के मर गए? किमे बात भी हुई होगी, तू न्यू क्यां तै बोले है? मधु, किमे बात होई ना जब मैं कहण लाग रही हूँ, बस इतनी बात ए समझ जा तू। तो माँ, मन्ने भी बता दे के बात है इसी। तेरे मेल की बात कोनी, सौ बात हो गाम में। तू अपने घर ते वास्ता रख, फालतू बातां पे ध्यान ना दे। ठीक सै माँ, के बेरा के हो रहा तेरा, ना तो दाऊं ढाल बात बतांदी ना किमे और, बस छो मारण लाग रही है। तो बेटा जो कहूँ ना मैं सही कहूँ। ठीक। छो में तो तू आ रही है। ए कित जा है बे, वो तेरी मौसी चाह बनावै है। बाहर क्यों बैठ गए, के बात होगी? मैं न्यूए बैठ गया था। बेरा है मन्ने, मधु अर मधु का बटेऊ आया है। फिर क्या हो गया? इब और के होना था, और किमे होना भी नहीं चाहिए। तेरा यो बहम सै ना, इसने अपने भीतर में रख, मेरे तै ना लिकड़े यो। आंखों देखी बात बहम लागण लाग रही अपने। जड़ै आग ना जलती हो ना, उड़ै धुम्मा कोनी उठे। आगी समझ में? तो एक गलती आदमी बार बार ना करया करे। रोज रोज याए बात लेकर मन्ने सुनाया मत कर तू। चोर चोरी तै जा सके, हेरा फेरी तै नहीं। आदमी की के फितरत हो ना, मन्ने अच्छी तरह बेरा है। लेकिन थारी ये हरकत है ना, मेरे बालकां तक नहीं पहुंचनी चाहिए। इब छाती पाड़ के दिखाऊं के तन्ने अक ठीक सूं मैं? छाती पाड़ के दिखाण नै हनुमान कोनी थम, ठीक सै? जिसके भीतर में पाप हो ना, आंख्यां में दिख जाया करे। सुनो के? तौलिया नै घाम में गेर दिया कर नै, सारा सिल्ला पड़्या सै। यो तो मेरे याद कोनी रहा, भूल गई। मैं न्यू कहूँ थी, मधु आ रही है और मेरा उससे मिलण का बहुत जी करे है। जै तम कहो तो मिल आऊँ के एक बै? मैं न्यू कहूँ हूँ, जिकरा भी ना करे, माँ नै सुनगी ना, मुश्किल हो जाएगी दोनों नै। मैं किसे नै कोनी बेरा पाटण दूँ। जै तम हाँ भर दोगे ना, तो मैं मधु नै बाहर गितवाड़ा में बुला लूंगी, उत बात कर आऊंगी एक दो मिनट उसतै। बावली बात ना करे, किमे अंदर इन बातां में। उड़ै क्यों जुलूस कढ़वावे सै? माँ नै अर काकी नै कोई सी नै भी दीखगी ना थाम, बेइज्जती हो जाएगी अर गेल्ला बटेऊ आ रह्या है, के सोचेगा? अर यो रोला रपटा ना शांत होण लाग रहा है दोनों बीच का, या तो दरार पड़ रही है ना, या कम होण लाग रही है। अर एकदम तै इसा कदम ठाणा ठीक कोनी। तू के सोचे सै, मेरा मन ना करता? मेरी भी तो बाहण है वा, मेरा भी घणा दिल रोवै उसनै मिलण खातर, पर सब्र कर रह्या हूँ। तो लड़ाई माँ और काके की है, मधु नै क्यूँ बीच में घसीटण लाग रहे हो? थमनै बेरा है ना कि मधु अपणे बिना 1 मिनट को ना रह सकती। जी तो उसका भी करता होगा आण का। तो स्याणी, आपां नै कौण सा खोट कर राख्या सै? इब ज्यूकर घर के चालै न्यू चालणा पड़ेगा। तू बता इब, हैं? तन्नै किमे गलती कर राखी सै, मन्नै कर राखी सै? मैं खूब दाऊँ, काकी नै भी चाहूँ, काका नै भी चाहूँ, बता, हैं? हम तो देख के राजी सां, पर इनकी दोनों की ना बणती तो के करांगे, बता? माँ तै बूझ लूँ के एक बै, मिल आण दे तू। मैं न्यू कहूँ, क्यूँ खामखा बोळी इज्जत दी पकड़ रही है तू? जिब नाट गया तन्नै, मैं नाट गया, कोन जाण दे? मन्नै बता दी तेरे ती, खामखा राड़ जाग जाएगी, नून तै रिश्तेदार आ रह्या है, बेतुकी बात करण लाग रही, बता। ठीक सै। घणी करै ना, फोन फान पर बात कर लिए, लग देगी, समझ में आई? ना, मैं तो गली में के आते जाते नै देख के काम चला लूंगी, तम राजी रहो। ठीक सै। मैं तौलिए नै सुखा दूं पहलां। एक बात तो है, मेरे घरां ठीक थी, ड्यूटी पै जाया करदा, कम तै कम हंस कै तो मिल लिया करदी। तन्नै तो सोधी ए कोनी। के सोधी कोनी, मेरा तो जी ना लाग रहा। यार, एक बात बता, छोरी अपणे घर नै आके तो राजी हो रहा करै, तेरा तो मुंह उतरया रहै है। किमे बात कोनी इसी, आप जाओ ड्यूटी पे, our new बताओ शाम में के सब्जी खाओगे, वा ए बना दूंगी। सब्जी सब्जी की कोई जरूरत कोनी, वा तो मैं आंदा ले आऊंगा। Our new बता, ना हरीश दिख्या, ना मंजीता दिखी, के बात, किते बाहर बूर जा रहे हैं के वे? के बेरा, कहवैं तो न्यू ए बाहर जा रहे हैं, पर इब लग उल्टे ना आए, कितने दिन हो गए आपां नै भी आई। फिर आ जाएंगे, सबके अपने अपने काम हो हैं, के बेरा किस काम तै जा रहे हैं। फोन भी ना उठाती भाभी मेरा। कोई बात कोनी, घर नै जाया, घर नै जाके बात कर ले, घर आळां कै तो ठा होएगी। अर तू राजी रहा कर, खामखा न्यू सोचेंगे घर के भी, एक बेरा ना बटेऊ किसा मिल्या है, छोरी राजी कोनी रहंदी म्हारे धोरै आके भी। तो नाश्ता पाणी तो कर जाओ। मधु बेटी। हाँ बाबू। हाँ, क्यों लीकड़े लाकड़े लगा ले, समय देखी जाडा हो रहा सै। लीकड़े हैं ही ना आड़ै, अर ये भी वैसे ही पड़ी हैं। इस तक आग बड़ा दाम सै। बाबू। न्यू बता, तेरे खातर के ल्याऊं खाणा खातर? मन्नै किमे ना खाणा, मेरा तो जी ए ना करता किमे भी खाण पीण नै। क्यों ये? क्यों है के? ए बेबे, बैठ्या ना जांदा। कुर्सी ल्याणी थी। के माहौल हो रहा अपणे घर का? ना कोई लुगाई आंदी, ना किमे और, ना भाई भाभी दिखदे, के चाल रहा है? ए बेटी, तू ब्याह दी थी दी, इन कामां पे क्यों ध्यान दे सै? हैं? और तेरी माँ तै बतला तू, तन्नै किमे सूट ल्याणा हो, हाँ, पीसा धैले की जरूरत हो। बाबू, एक छोरी नै है ना, सिर्फ सूटां की जरूरत ना होंदी, उसनै भाई भाभी भी चाहिए करें, जो मन्नै आड़ै दिखे ना रहे। जो चाल रहा है ना बेटी, मैं भी घणा ध्यान सा कोन दिया करूँ, और मैं भी नू चाहूँ तू भी ना ध्यान दे। और बताऊँ, के करेगी इन बातां नै पूछ के? बेटी, मैं नू चाहूँ तेरे बटेऊ कै है ना, नजरां में तेरी इज्जत कम नहीं होनी चाहिए। बाबू, तू के कहण लाग रहा है? मेरे कुछ समझ में ना आ रही। समझ के के लेगी बेटी, तेरी माँ बोल रही है ना, राजी मैं बोलण ना, माँ बाप होया करै, और तन्नै के चाहिए? ना तो भाई हरीश दिख्या, ना मेरी भाभी मंजीता दिखी इब लग। इसे कितने एक दिन हो गए उसनै गई नै, जो आड़ै आई ए ना है। और मेरे काका तै मन्नै राम राम करी थी, उसनै भी मेरी राम राम ही ना ली, वो भी ओड़ै एक सा मुंह करके चला गया। है, किमे बात कोन्या। ना और बाबू, बात तो जरूर है जो तुम मेरे तै बता ना रहे। या किमे कोन्या, और वो सब्जी आळा आ रहा है, और मैं कौन सी सब्जी खाऊंगी, सामने बता, हैं? बता, बता, ले आऊं सुधर खातर। जौन सी थमनै खाणी है, मैं तो के बताऊं। ठीक सै तो। और मेरी बेटी राजी रही है, घणी टेंशन ना लिया कर। टेंशन की तो बात ए है, पहला के माहौल था घर का, अर इब के हो रहा है। माए। हाँ। मैं एक बै गितवाड़ा में जाके आऊँ हूँ। गितवाड़े तो ठीक, मन्नै बेरा है, मधु आ रही है, कदे जाकर सैलरी जोड़न लाग जाए। याद सै ना के बणाई है अपणे गेले? माँ, सारी बात याद है, पर उन बातां नै कितने दिन हो गए, भूल भी जाओ इब। भूल बातां की होया करै मंजीता, धोखे की नहीं। अनीता नै मेरे गेल धोखा करया है, अर मैं इस बात खातर कदे भी माफ ना कर सकती। अर ना मेरे कुणबे का कोई इंसान उन तै कोई वास्ता रखेगा, और उसमें तू भी शामिल है। समझ में आ गई? माँ, किसी बात करण लाग रहे हो? ठीक सै, मन्नै मान ली थारी गैल धोखा होया है, पर इसतै मधु का के लेणा देणा है? लेणा देणा क्यों ना है, सारा लेणा देणा है। छोरी है वा उस घर की, तू उस गैल बतलाओगी तो फेर मेरी मरोड़ का के रहेगा? माँ, नू कह्या करै, छोरी तो सबकी साझे की हो है, छोरियां का बंटवारा करोगे के इब? अर तम इतने समझदार हो के भी ना समझ आली बात करण लाग रहे हो। हो लिया तेरा ज्ञान, जाके गोसे चुग ल्या, सांझ होण लाग रही है। आई ध्यान में? अर सीधी जाके सीधी घर नै आ जाइए। ठीक सै माँ। भाभी, भाभी। ल्याऊं सूं, मरगी तिसाई। मधु, क्या हो गया? नू मुंह क्यां तै लटका रही है? कुछ कह दिया के किसे नै? मौसी, भाभी मंजीता जा थी गली में तै, मैं उसनै बोली, पर वा मेरे तै बिना बोले चली गई। चल, तू अड़ै बैठ, फेर बताऊं मैं तन्नै। आजा। मौसी, के बात है, बता ना मन्नै। देख, तू ठंडा दिमाग तै मेरी बात सुणिए अर कोई रिएक्ट ना करिए। अर या बात ना तेरी माँ तै बताओगी। थोड़े गीत गावा रे, जब तो लागी रही नी, दूसरी का नंबर ए ना पड़न दे। हैं? ठीक सै जी, चालूं। क्या था, दो घूंट चा पी के जाइए, तेरे सहारा मैं भी पी लूंगी। चल। गला तो मेरा भी खराब हो रहा है, अदरक आली बढ़िया चा प्याऊंगी तन्नै। के है यो सब? ये सब कुछ ना है। किसा कुछ ना है? जैसा तू सोचा है बेबे। चुप! बेबे मत कहो मन्नै। अनीता। के कहण लाग रही है तू? मैं के कहण लाग रही हूँ? तन्नै दिखता कोनी के चाल रहा है उरै? तो सुन तो ले। मन्नै कुछ कोनी सुणना, मन्नै जो देखणा था ना वो देख लिया। अरे गलत देख्या तन्नै, इसी कोई बात कोन्या। मन्नै गलत देख्या के जो तुम कर रहे थे वो गलत है? वो तो हम टाइम पे आ गए। तो तू एक बार अपने दिमाग पे जोर तो डाल के देख, यो तेरा धणी है। और फिर वा ए बात तो मैं कहण लाग रही हूँ, यो मेरा धणी है, इसके हाथां में हाथ डाल के क्यूकर खड़ी है तू? देख, ये तेरा दिमाग का भरम है, गलत कुछ कोन्या। इस बात नै है ना, घणी ना बढ़ावै। बात ना घणी, घणी तो बढ़ गई अनीता। मैं तन्नै अपनी सागी बाहण मान्या करती। तो मैं के तन्नै दुश्मन मानू हूँ, बाहण ए मानू हूँ। ये दोस्त आले काम है तेरे, सहेली के काम है ये? तू ये अपनी बाहण है छोटी। देख, तेरे दिमाग में जो कुछ गलत चल रहा है ना, उसनै काढ दे सुमन। मैं कुछ ना दे रहा इन बातां में। बेबे, तेरे सर की कसम, मैं गलत कोनी। अगर तम गलत नहीं हो तो इस टाइम घर में कोई कोनी, तम दोनों कुआड़ बैठ के क्या करण लाग रहे थे? तो इसनै थोड़ी ना बेरा था घर में कोई कोनी, बस यो आ गया। अब यो आ गया कि तन्नै बुलाया? सुमन, बहुत हो लिया, मैं भूल जांगी, अब तू मेरी सहेली है। तू तो भूल जागी, मैं तो भूल ए गई कि तू मेरी सहेली है। तन्नै मेरी पीठ पर छुरा मारा अनीता, मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी। तन्नै तेरी विधवा बाहण का घर बसाण खातर मेरा घर पाड़ना पाया के? जबान नै लगाम दे ले, या तो फालतू नहीं बोला कि बस। सारे गाम नै नू बेरा है कि इनका रिश्ता होया था और वो टूट गया, फिर मैं इसके ब्याही आई। तो इनका तो किमे है कोनी। अगर नहीं है तो ये दोनों हाथ में हाथ डाल के क्या करे थे? तो सुनेगी जब मैं तो कुछ बतावांगे। कुछ नहीं सुनना मन्नै। मनीता, तन्नै सबूत देण की, सफाई देण की कोई जरूरत ना है। मन्नै अपनी भाण पर पूरा भरोसा है। और रही बात तेरे धणी की, तो जरूरत ना आज पाछे घर में पैड़ टेकण की। बता दी है, ले जा अपने खसम नै। चलोगे कि खड़े रहोगे उरे? चल। तू क्या आना जाना बंद करेगी? मैं ना देखूं आज के बाद में तेरा मुंह। हाँ तो जा फेर, कौन बुलावै तन्नै? बेबे, ना रो। मेरे कारण ना, ना। तुम थारा भाईचारा क्यों खत्म करो हो? तेरे कारण मैं चली जाऊंगी आड़े तै। क्यों चली जागी और कित चली जागी? यो तेरा परिवार है। तन्ने बेरा होगा। तू म्हारे बालकां बरोबर है। मैं गलत कोनी थी। मन्ने बेरा। बस वो तो नू कह था रो ना बस। कि मन्ने भी ना बेरा था तेरे गैल इतना कुछ घट जाएगा। समझाण लाग रहा था और कुछ भी कोनी है हमारे बीच में। मन्ने बेरा, बस कुछ ना रो। सारी सच्चाई या है। मौसी, अगर या बात है ना, तो मैं इब्बे भाभी मंजीता जाके बात करूंगी। देख मधु, कोई फायदा कोनी। ना मौसी, करूंगी मैं बात। मधु। भाभी, मधु। मधु, ठीक है ना तू? मैं तो ठीक हूँ, तू बता। बोली भी कोनी मेरे ते, बिना बोले चली गई। मधु, देख, तू चली जा उरा ती। जे किसे ने देख लिया ना, तो खामखा के घर में कलेश हो जाएगा। मधु, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। भाभी, तू मेरी बात तो सुन। मन्ने किसे का डर ना लागता। मधु, समझा कर। मन्ने सारी बात का बेरा पट गया। अपने परिवार के बीच में जो भी गलतफहमी है, आपां मिलके उसने दूर करांगे। और भाभी, नू तो खुद तै अलग ना करे मन्ने। तन्ने बेरा है ना, मन्ने तू कितनी अच्छी लागे है। और जब तै मैं आई हूँ, मेरा तो जी भी ना लाग रहा। मैं तो नू सोच सोच के बावली होगी। इसी के बात होगी? भाभी किस बात ने लेकर मेरे ते नाराज है, जो मेरे ते बातें ना करदी, मेरा फोन का भी जवाब ना देंदी? मधु, ये जो गलतफहमी हो रही है ना, ये और बढ़ जाएंगी। जब हम किसी ने साथ देख लिए तो तू कोई ऐसा काम मत करे कि उनके मन में और खटास बढ़े और वे और दूर हो जावें। भाभी, जितनी खटास बढ़नी थी ना, बढ़ ली, पर इब नहीं। इब मैं नू चाहूँ हूँ, तू मेरा साथ दे और ये सारी चीज आपां क्लियर करां, ना कि इन और बढ़ावां। अगर नुए गलतफहमी बढ़ती रही तो रिश्ता में इतनी बड़ी दीवार आ जाएगी जो कदे भी ना टूटेगी। मधु, तन्ने के लागे है, ये सब चीज इतनी आसान है जितनी तन्ने कहण में लागे है? बहुत मुश्किल है यो चीज। और मन्ने अर तेरे भाई ने की कोशिश ना करी कि दरार ना बढ़े, पर फिर भी है ने, या लड़ाई इतनी बढ़ गई कि माँ ने उरा तक कि तेरे ते भी बोलना बंद करवा दिया। और पागल, मैं के खुश हूँ तेरे ते दूर रह के? मैं भी खुश कोनी। मन्ने भी तू इतनी अच्छी लागे है जितनी तन्ने मैं लागू हूँ। पर मधु, तू समझण की कोशिश कर। हाँ, मैं टेम ला के और तेरे ते फोन पे बात कर लूंगी, तू इब चली जा। भाभी, मैं ने सच में सब कुछ ठीक कर दूंगी, पर मन्ने तेरा साथ चाहिए उसमें। एक आखिरी कोशिश और करके देख लेने, प्लीज। मधु, मैं तो हमेशा ते तेरे साथ हूँ और आज भी तेरा साथ देऊंगी। तू जिस तरिया कहेगी ना, मैं उस तरिया करण ने तैयार हूँ, पर कुछ भी ऐसा ना होना चाहिए कि जिते ये रिश्ते कति खत्म हो जावे। कुछ कोनी होवे, तू चुप हो जा, रो ना, ये सब कुछ ठीक ही होगा। जितना गलत होना था, हो लिया। तू भी नहीं रोवेगी? मैं जाऊँ घर? हाँ, चल, मैं करवा दूँ तेरा काम काज। कोई ना, तू भी घर ने जा, ताकि कोई साथ ना देखे हमने। मैं तो जल्दी से करके चली जाऊंगी, ना तो है ना, तेरी ताई सी है, गैल गैल आ लेगी। भाई, मन्ने 2 दिन पहले भी तेरे तै बात कही थी, उ गावड़ी खातर छाया बना दे, सीली बाल चालै है, दूध नहीं देगी, फिर हांडियो डोली ठाए। फिर मत कहियो। ना माँ, क्यों काल होई रहा करे, बता। अच्छा, बेच दो, तन्ने तो कह दी बेच दो, नू थोड़ी होया करे। गां ना बेचा करे। खामखा में बरियान होई रहे से। भाई, ना बेचा करे गां। हाँ। हाय माँ। के? वो अमेरिका की अनीता तेरी तारीफें बहुत करे थी मेरी ताई चंद्रो आगे। तन्ने मैं पाई मस्करी करण ने? माँ सच्ची में करे थी। मस्करी ना करदा मैं। मैं बताऊं, थारा दोनों का मन में खटास हो रहा है, बुरी कोन लगदी थाम एक दूसरी ने, और बहुत तारीफ करे थी तेरी वा। रहण दे, मन्ने बेरा से। और मैं तो एक बात कहूँ माँ तन्ने, देख लड़ाई ने कितनी बढ़ा ले, कितनी घटा ले, मेट दो इस राड़ ने। क्यों आणा जाणा बंद कर रख्या सै? लोग मजे ले हैं। नुआ काल ती तो जमाए दांत तोड़ी रोटी थी, हैं? और आज एक दूसरा ने देख के राजी कोनी। क्यों दुनिया ने मजे द्यां माँ? के बात? सारे गाम ने नू बेरा था कि तेरे बाबू का उस तेरी मौसी मनीता गेल रिश्ता होया था, और फिर वो टूट गया, फिर मैं ब्याही आई। ठीक, चलो, उरे तक तो बात खटा गई थी, रिश्ते हो भी जाया करे, टूट भी जाया करे। न्यू किसने कह दी है, उसका धणी मरते ल्या के बिठा दी? वो तो दिन टाइम पर पहुंच गई मैं, न्यू हाथां में गात घाले खड़े थे। शर्म कोनी आई ओड़ बुड्ढा ने? न्यू कहा करा, कई बार कानां सुनी और आंख्यां देखी बात भी झूठी हो जाया करे। के बेरा, जिसा तुमने देख्या उसा कुछ ना हो। अर नहीं चाहे हो भी माँ, जीजा साली सैं, देख ठीक है, रिश्ता ना होया ना, मेरा बाबू के संजोग थे उड़ै, तो के जुल्म हो गया? तो धणी मरे ते उरे फिर संजोग जोड़न लागी। शर्म नहीं आई तेरी काकी ने? मजबूरी म्हारी सै माँ, न्यू देख उस पर टेम की मार पड़ रही सै। भाई वा मजबूर होगी, मैं मजबूर कोनी। आपणे छाती पे छड़ां ना गड़वाए जा। तो फिर मेरी मौसी खातर तू क्यों खामखा अपणा घर में दरार करवावे सै? बता कितना प्रेम था, खूब दाऊं एक घर बरगा काम था, बता। माई, काकी तेरी भी तो भाण है, अर वा तन्नै खुद तै दूर कोना समझदी कदे भी। अर तम कितनी राजी राजी रह्या करते, इब किसे तीसरे के कारण तम खुद के रिश्ते में क्यों दरार गेरण लाग रहे हो? तीसरा बीच में ल्याण आली वा है। मधु ने देख ले। नहीं सोची। बेचारी बताओ ना, मधु ने देख ले, हैं? अर म्हाम तो उसे ने भाण मानां, सारी बात, सारे काम, बार त्योहार याद आवे तो रोवे बेचारी वा। मन्नै भूंडी ना लागदी मधु, ठीक सै? इतनी भूंडी लागे ना, तेरे हाथ तै कन्यादान ना करवाऊं मैं उसका। तो फिर ना भूलै माँ इन बातां ने, पाछलियां ने हम तो न्यू कहां ना भूलै। सही कहूँ, इब्बी भी किम्मे कोनी बिगड़्या, लोग मजे लेण लाग रहे सैं। ठीक अगुआ, ठीक, काल ती तो एक दांद तोड़ी रोटी थी, आज न्यारे न्यारे सैं, माँ मान जा, जुड़वा ले, पाँ पकड़वा ले। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, इस बात ने उरे खत्म कर दो, मत ना मेरी छाती भरो। माँ, तू गैलड़ी बातां पे माटी ना गेरेगी, इतने नई शुरुआत क्यूकर होएगी? हो रही है। मान जा ने। कोना करनी नई शुरुआत। कोनी मानना माँ। कर लिया जिकरा। तेरे तो बीच में कह रखी सै, रहण दिया कर, ना छेड़्या कर इस बात ने। ठीक साफ समझ में आ जाएगी, कदे न कदे ठोकर लागेगी ना, पड़ोसी फायदा ठावेंगे, जिब आँख खुलेंगी, जिब चौंद टूटेंगी माँ की। तू बहुत बढ़ के जिकरा करे जा घर में, अपना और मूड खराब कर दे जा, गल्ला मेरा करे सै। फिर जिकरा के मैं गलत करण लाग रही हूँ? मैं तो न्यू सोचूं हूँ, ज्यूकर पहला दोनों परिवार मिलकर रहा करते, न्यूए ही रह लेवें। अरे तू अर मैं सोचां सां या बात है, इनने कौन समझावे दोनुआं ने? दोनों एक सी हो रही, वा उसने देख के राजी कोनी, वा उसने देख के राजी कोनी। म्हारी मरागी बता, हमने के खोट कर रख्या सै? गली में के लिकड़ूं हूँ ना, जब भी रुक्के मार के रोण लाग जावे है वा, मेरे ते कोनी देखी जाती वा छोरी न्यू। तो मस्त ठंडा पड़्या सै कती। पे ताता कर ले रे। ये बात सै, काम था किमे? माँ, वो मैं न्यू कहूँ थी, वा मेरी चाची कोनी के, सुमन, वा तेरी तारीफ ही बड़ी करण लाग रही थी। न्यू बोली, मेरी जिठानी जिसी तो जिठानी ए कोन्या, इसी अच्छी है वा तो। है बाबू, कोनी कह थी? वा तो न्यू भी कह थी, सकरात साँझ एक सूट दिया हूँ बढ़िया आला। मन्ने भी हंस के कह दी, उसने क्यों मनावा, मन्ने ही मना दे, मन्ने की मोणी को बाटा मार दिया। और के बात, तेरे पर लत्ते जूती कोन्या के? हैं? मैं खुद ल्या दूंगी। माँ, पर जरूरत नहीं उसका नाम लेने की। अरे बात बेचारी इज्जत करे सै अपनी। रहन दे, किसी की इज्जत करे, मन्ने बेरा सै। माँ, तू आराम तै बात कर ले ने, किसने सुनावे तू आड़े? तो मधु, तन्ने अच्छा भला बेरा है अक मैं उसका नाम सुन के भी राजी कोनी। इस घर में उसका जिक्र ही ना करया करो बस, मन्ने पसंद कोनी वा। माँ, अपने मन में किसे खातर इतना खार भी अच्छा ना हुंदा। ए बेटी, तेरी माँ तै समझाणा, रेल मूठ बैठाणा, उसका बराबर है। इसके दिमाग में कोनी आवे। तू क्यों समझाण लाग रहे हो मन्ने? मैं खुद नाटण लाग रही। और खार पैदा उसने करया था, मन्ने ना। अरे माँ, पाछे बात हो आएगी तो सोचो। कुछ भी करया हो, पर इब तो उसके समझ में आ गई ना, इब तो वा खुद न्यू कहवे है अक तू उसने कितनी अच्छी लागे है, तो फिर तू भी भूल जा पाछली बातां ने अर नई शुरुआत कर माँ। देख, त्योहार का दिन है। मधु, वा मन्ने किमे कह दे ना, तो मैं भूल जाऊंगा। न्यू सोचूं कोई बात कोनी, मजाक में कह दी होगी, पर उसने तेरी मौसी ताई जो कही ना, वे मेरे पर तो माँ, गलतफहमी तो किसे का भी हो सके है, कोई बड़ी बात कोनी आ। और रिश्ते में छोटी मोटी गलती होंदी रहा करे, इसका मतलब यो थोड़ी रिश्ते टूट जा। और देख सुन, छोटी मोटी गलती कोनी मधु, और मेरे आगे ने जिक्रा ना करे उसका बस। अरे एक बार कह दी, दिमाग खराब ना करे। अरे सुन ले, तू बड्डी सै और न्यू घर बड्डे आदमी ने माफ करया करे, हैं? बड्डी सूं, फिर या बात वा भी सोच सकती। अक मैं बड्डी सूं और मनीता उसकी बेबे है छोटी। अरे फिर वा बेचारी राजी रही रे, तेरे गुणगान गावे है, बताओ कितनी। मन्ने जरूरत कोनी गुणगान गवाण की, समझ गए? बाबू बेटे दोनों ने कहूँ सूं, बस आज तो जिक्रा कर दिया, दोबारा मेरा नाम भी मत लेगी। सांझ नै चालांगे जीमण दोनूं, उसकै नोंदा है। ओड़ै रह जिए फेर। इब ताई उस्से बात पर नाराज है ना तू? सुमन, तू क्यों ना समझती मन्नै? सब समझूं मैं। के आग समझे सै? मैं गलत कोन्या। तू खामखा मेरे बारे में बेरा ना के के सोचण लाग रही है। ना तम गलत किते हो, गलत तो मैं थी। इतने सालां तै न्यू सोचा करती, मेरा पति सिर्फ मेरा है। मन्नै के बेरा था, मेरी तिजोरी में सेंध लाग रही है। तो या बात तो मैं तन्नै कहण लाग रहा हूँ। अरे इतने साल हो लिए, आज ताई मेरे में कोई कमी नजर आई या के मैं गलत करता दिख्या हूँ तन्नै मैं? देख, तू खुद सोच, अरे जब मैं गलत होता तो बावली तन्नै बेरा भी ना पाटण दूं मैं। मैंने जो अपनी आंख्यां देख्या है ना, मेरे पै कोन्या भूला जाता। कई बार आंख्यां देखी अर कानां सुणी भी झूठी हो जाया करै। मैं सिर्फ उसनै सांत्वना देण लाग रहा था, उसनै समझाण लाग रहा था। अर तू, गलती तेरी भी कोन्या, वे हालात इसे थे। पर देख, एक बार मेरी आंख्यां में देख, तन्नै किते झूठ फरेब लाग्गै है के इनमें? अरे कम तै कम न्यू तो सोच ले, सात फेरे ले रखे हैं, सात जन्मां का वादा कर रखा है तेरे गैल रहण का। मैं धोखा दे दूंगा तन्नै? सुमन बोल, या तेरी खामोशी मन्नै जीण ना दे। घरां चालो, सांझ होण लाग रही है। तू समझती क्यों ना? बेरा नी, मधु कितनी देर में आओगी? आ गई मैं तो। तू न्यू बता भाभी, चाची मानी के? ताई मानी? दोनों की दोनों एक नंबर की जिद्दी हैं, कोई सी तो घाट कोन्या। मधु, के करां? कसूता गर्रा हो रहा दोनों में, ये कोनी मानना ये तो। इब तो एक ही रास्ता है। के? न्यू ए सीधी हो सकै है। बस मधु, आखिरी रास्ता यो ही बच रहा है। जै इसमें भी हार गए ना, तो फिर कोई फायदा कोनी अपने कुछ भी कर। भाभी, हिम्मत ना तोड़े तू, जीत आएंगे आपां। ठीक सै, मैं तेरे साथ हूँ। चल। ठीक सै, ठीक। जो कहा है, वो ध्यान तै करिए। जाऊँ? ठीक सै। मौसी, मेरे खातर पतीसा ल्या दे कालू की दुकान में तै। वो धरया था रे। वो कोनी अच्छा लागता मन्नै, न्यू हो रहा अजीब सा, खराब हो गया शायद, खुला रह गया वो। तो फिर एक काम कर, तू ही लिया जाके ना, मैं ना जाऊं। मैं ना ल्याती मौसी, ल्या दे ना तू। मधु, तन्नै बेरा है, मन्नै कुंडू के घर का आगे को जाणा पड़ेगा, अर वा फेर खड़ी पाओगी, फेर वा किमे नै किमे मन्नै कहोगी, क्यों खामखा नै राड़ करवाओ है? तो एक बात बता, तू खोट में है के? ना तो। तो तन्नै डर लाग्गै उनतै? मैं क्यों डरूंगी? फिर क्यां तै आड़ै लुक के बैठी है, चली जा। अच्छा, तो तू मन्नै कती डरपोक गादड़ी लगाओ है। इब लेके आई मैं। बस तो फिर। तू चिंता ना करे, देख। पतीसा, पतीसा लेके आना होगा। और भी कुछ ले आइए अगर तेरा मन करे तो। ना, तू बता दे, के खाओगी, मैं वही ले आऊंगी। और तो नमकीन ले आइए। ठीक है, लेके आऊं मैं। के हो गया? माँ, चाय पत्ती खत्म हो रही है और चाय पीने का कसूता जी कर रहा मेरा तो। आ लेण दे, कोए से मंगा के दूंगी। माँ, तम ल्या दो नै, तमनै नू बेरा है, जब मेरा किसी चीज नै जी कर जा नै, थोड़ी देर पाछे मैं ना खाऊं पीऊं नै, तो उस चीज ती मन हट जावे है। ठीक सै, ल्याऊं। एक दिन पहले भी बता सकै देख के, के डब्बा में कितनी पत्ती रह रही है। सीख लो किमे, घर बसाणा है। माँ, तो ना रही याद, इब इतनी तो तमने सुणा दी, इतनी देर पत्ती ल्याण में ना लागी है। नू भी कोनी, पहले मुंह माथा फूंक दे, आखै ना या चीज कोनी रह रही, या चीज कोनी रह रही। ओए, सुमन? ओए, अरे। मंजीता है। माँ। अरे, क्यों है माँ? ये बेरा ना किसनै के खिंडा दिया। ओहो, तेल खंडा रख्या था, किसने खंडाया सै? हाय, मर जाती मैं तो। के बात है, थारे दीदे फूट रहे हैं के? आज किमे हो जांदा तो इसका? मौसी, फिर म्हारी के गलती सै, मेरी माँ की गलती सै, इन्हें देख के चलना चाहिए। चोखा ले तन्ने संभाल ली मेरी माँ नै, के कितनी लाग जा रही। तू बहुत बढ़िया, माँ की गलती सै। अरे तेल कौन खिंडावैगा? देख ना सकदे थाम ए। के बेरा किसने बेबे, तू ठीक तो है ना? वो डॉक्टर नै बुला ल्यो, लागी होगी इसके किते। मनीता, तू घर नै चल, खामखा राड़ बढ़ जाएगी आड़ै। तो राड़ क्यां की बधणी, ठीक कह सै, डॉक्टर नै बुला दे भाई। तो ये बुला लेंगे ना। तू यां की दूसरी सै, अपणी तो सै, मान्या कर तू। मान रही हूँ मैं। तू ठीक है ना बेबे? इब तक तो ठीक कोन थी मनीता, पर इब जरूर होगी। हाय, मैं कितना मैल भर रही थी तेरे नाम का, और मेरे थोड़ी सी चोट लागी, तेरा भीतर पाट कै आया। मेरे समझण में गलती थी बेबे उस दिन, तू गलत ना थी, मन्ने माफ कर दे। ना बेबे, हाथ ना जोड़े। अर वो भी बड़ी बेबे है, दो डांट मेरे मार ली तो के दिक्कत होगी? मन्ने बुरा जब कोन लाग्या, पर ये बुरा लाग गया है। देख, न्यू माफी मांगे है, जी दुखी होवै है, समझा नै बेबे नै। अनीता, माफ ना करेगी के मन्ने? हैं? सुमन, तू मेरे तै छोटी है, अर जिसी मनीता है, उसी ए तू है मेरे खातर। पर तन्ने जो उस दिन कही ना, बस उन्ने बातां का गिला था। और किमे माफ कर दे। ना, माफी ना मांगे। छोटी भाण है तू मेरी। आज सकरात है, आज के दिन रुस्सड़े मनाया करै। हाँ, तू ले आई है मेरा सूट? चाल इब ल्यावांगे। अर तन्ने बेरा भी है, उस दिन के बात हुई थी इस घर में? किन्नू, किन्नू। आप वो जीजा तो कोनी घर पे। कित जा रहे हैं? बेरा नी, बाहर नै जा रहे हैं, और अनीता बेबे भी बाहर नै जा रही है। चलो ठीक सै। सुनो, बुरा ना मानो तो आपनै एक बात कहूँ, इसमें कुछ ना कुछ गलती मेरी भी सै। जे उस टाइम म्हारा दोनों का रिश्ता हो जाता तो आज तेरी या सूनी मांग ना होती, तन्ने क्यां चीज की दिक्कत ना होती। तन्ने जब भी न्यू देखूँ ना, मेरा लहू जले जा सै। छोड़ो जी, ये पुराणी बातां नै ठा के नै के मिलेगा? दुख के सिवा कुछ भी नजर कोनी आवैगा। भूल जाणा ही में भलाई है। अर जो मेरे नसीब में लिख्या था, वो हो गया। मनीता, फिर भी बेरा ना अपने आप नै क्यों ना माफ कर पा रहा मैं। देख, किन्नू मेरा भाई जिसा सै। तन्ने क्यां चीज की कोई भी दिक्कत हो ना, तो मन्ने बता दियो। अपने आप नै अकेला मत समझिए। मैं मानूं हूँ, म्हारे भाग में एक दूसरे तै मिलना ना लिख्या था, पर जो भी मेरे हिस्से में फर्ज आवैगा ना, पूरे करूँगा। बस, एक तो रोया मत कर, अर कद्दे भी किसे भी चीज की जरूरत हो ना, मन्ने याद कर लिए। इब तो आंख्यां का पाणी ए सूख लिया, कड़े रोया जावै है, छक ली रो रो के भी। बस भगवान तै शिकायत रहवै है कि मेरे नसीब में ऐसा क्यों लिख्या था, मन्ने के खोट कर रख्या था उसका। मन्ने माफ कर दो जी, मन्ने आप ती समझण में बहुत बड़ी गलती कर दी। कोई बात कोनी, तेरे समझ में आ गया है बहुत सै। के बात होगी जी? रिश्तेदार, और ठीक सै? हाँ जी। बात के होगी? आज तो खुशी का दिन सै, अर आप आगे तो मान लो भगवान ए आ गया। बस नू सोचण लाग रहे थे कि सकरात क्यूकर मनावां। ए पापा, बाजार में चलां दोनों। एक हो गया दोबारा तै। अलग भी हो रहा था। ना ना जी, हम किधर जा रहे थे, उल्टे आए। हाँ। हाँ। अच्छी बात है। चालो, इब खड़े रहोगे के?